हेलो। अरे भाई सब हाल चाल ठीक बा, अपन सुनावा लोगन। अच्छा ठीक है, चाहे काम धाम चलता न। अच्छा अरे खाली फोन में बतियाबे का काजी का हो का भाई? अरे कुछ जानली है कि नहीं जानली है? अरे का हो कौन अरे चीज? हवा से फलनिया कौन कौन हो? अरे होकर का ना अरे होकर नौवा हो रम दादा रखनी आवत या फिर मन रखनी रखनी आवत या हां औती बा आज आज आवत या आज में आवत या। हां अच्छा आज दादा जबले नहीं रही हो हाँ। तबले जाना हमार गाँव बहुत शांत रहो। अच्छा फिर आवतिया औती बा आयो दादा जबले ओके नहीं ओकर बाप कहले तबले गाँव के रहल दुसवार के दिले रोज ही करबो ही जो चार गया हम अतौले बटालू न बा ओही ला की बाऊ बहुत गाँव हमर ठंडा रहल हां लौकत आवेले रतिया फोन कैले रहिया तोरे लगवा कि हम 10 बजे ले आ जाई सही में। हां तब का ये भगवान कैसे कैसी बटले बाबू हाँ, ये थोड़ा अच्छा। दूर देखी देखी ले आ गई नहीं देखी थोड़ा दूर है देखली। उरी बात हाँ या सिनाइन लागल बरौरे के देखी आ गई नहीं हम हम तो तो थक ना गईली जाई। हम तो थक गईली नहीं अरे काका बेटा आ गइलन रौरो बेगवा दादी गोला गेलिए काका खुश रहो भौजी का है भाई अरे भौजी अरे वहाँ का वानी कैसे रहलू हो अरे ए भौजी का हो बड़ा नीक रहली है आयो दादा तबे हम जान गए कि बहनी ठीक भइल काकी है का हाँ अरे काकी आशीर्वाद दे दो भौजी अच्छा खुश रही इहन पहुना हमार पहुना हम तू आइन कहत रहलू ढेर दिन भइल देखनी हां नहीं दिन तो भाई देखो को हो तोर पहुना हम हाँ ए कहाँ भौजी वानी इया हमार पहुना अरे माई दादा जकर साथे हाथ धरा देले हां बटले बा निबाहे के बटले बा बटले बा आ देखा ए भौजी एही में हाई हो एगो बेद हो गइल बा पैदल खरहवा पुतरनी हाई ए बहनी हाँ नहीं कहलू कि तनी है का बोलेला एक टका साउंड करा ले अल्ट्रासाउंड हां करा लो तू ए भौजी का हो अल्ट्रासाउंड हम जान के नहीं करौली हैं का है में कोनो गड़बड़ी रहला का खाली है भगचोदवा के भइले थोड़ी बहाई अच्छा अरे एकर छोट भाई ऐसन बाकी हम हेतर हो गई हे को हाँ तो से हम का कहले रहनी एकरे विषय में। तू खिलाड़ी बारू ए भौजी का है भाई जहिया गईनी ना हां ओ दिनवा हेकर दास्तान सुन लो कौन एकर दास्तान सुनी हो अरे आइले अबेर कत जियरा जरा दे हलस तू हाँ ए भौजी बाप हो बा आइले अबेर क जियरा जरा दे हलस हाँ। आ पहिले कैलस केवड़िया बंद फिर बलफवा बुता दे हलस आई हो दादा मारब भाई तोहर पाहू ना हाँ ए भौजी हां अब फेर लगल खेले अच्छा फेर लगल खेले ये हमार सिनेमा टटोल के होई हाँ ए भौजी ये दादा देखाई लायक बाड़ाई आ झिझरी खेलावे लगल है लतमरुआ अपन जंघिया खोली के तब ते बड़ा बेतल ला बड़ा हो ए काका जी काका हो बोला बूता सुनत बानी हो। जान तारू ना ई ससुरवा में रहत के सबके रोजी कहत कर बती हां हां मनु ये याद जावता ए भौजी का हो अरे यहाँ तो मिला 9 मिनट का मजा हां अब भोगा तानी 9 महीना के सजा भगबू ना अब भौजी तू मर्द के रस चलिए तो भगबू ना इतना नहीं हां अरे जब विस्फोट होई 9 महीना बाद अच्छा 9 महीना बाद ऐसा विस्फोट होई होई। कि हमार जन्मल का 18 साल के बाद भारत के अपने एगोट होई हां सही कहलू हो का ए भौजी का हो जाई घरवा कुलिया गोरत होई हां अच्छा जा ले जा जातनी ए काका अरे दादा तू जाओ चली हम इनके लेके जा बचा के जाइया ए काका अरे तू हना लवा न देख सुन के जा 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 पानी चला हो जा चल चलू ये से कर बपवा होई से लंगड़ उंगड़ मोर तो खोजले बा हाँ, देखा तो नहीं फातिमा भाई। चाह दिले रहली कोई लाख बटलो बा ए भैया हमन के कॉमेडी आईपीएस चैनल हो आए पर से ज्यादा भैया फॉलो करो लोगन फॉलो नहीं करत लो ने हमर भैया हमन से जमन भी गलती सही एमे होता वो गलती सही के माफ कर जय हिंद जय भारत।